तो संगवारी हो, एती देखत हे एती। ये तो बिग्गू फिल्म खेलवा दे। हाँ। गेम ला। ता, कैसा लगिस? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन जावत हन घूमे बर पूरा rider rider bike, sport bike मा। आज हमन कहाँ जात हन बिज्जू? घूमे बर। त लोकेशन, लोकेशन बाद में पता चलही आप मन ला। हाँ, त संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहिहा। लोकेशन ला आप मन ला बताहा, एकदम बेहतरीन नजारा बताहा। घर में टाइम पास नहीं होत रहिसे, त टाइम पास के लिए आज हमन जात हन घूमे। काबर कि ठंडी के दिन में आज फुल माहौल हे, लगत रहिसे कुछ ना हो। त संगवारी हो, चलबो, आप मन बने रहिए ब्लॉग में। चलावा हो। तू जब चले, पूरे जिले में उठे बवाल। रुको जरा। त संगवारी हो, बहुत मजा आथे मोला बाइक चलाए बर। आप मन देख सकत ह, बहुत ही ज्यादा स्पीड में भगाथे, गिरहूं त ना का ही बताऊं आप मन ला, वीडियो सीडियो सब बनाना बंद हो जाही। त संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर ब्लॉग में। आप मन जानत ह कि बहुत मजा आथे, त आप मन, हमन जावत हन घूमे बर। त संगवारी हो, एदे देखत ह बिज्जू कैसे पूरा कट मार के कैसे अगुवाथे। ओए मोटे, रुक ओए। देखत ह त पूरा दांदर। बस, हवा निकल गई। दादा, अभी तो बहुत देर हडली परसी एक हो गइसे। अब संगवारी देखत ह, अउ भगाथे। जाना मना कहूँ गाड़ी नहीं चलाए पा, देखत ह, एक झ पिछुआथे, एक झ अगुवाथे। रे रे रे, ए, देख के दे, झन बोल दे, बिज्जू हेलमेट लगाए हस, मुड़ी फाड़ जाही फिर। त संगवारी हो, ए में रुक गो, कुछ कुछ ले। त अभी हन संगवारी हो, दे रुके हमन, कुछ कुछ खाए धर लेथन, भारी भूख लगी होती त। त ए दे पैक करवावत हन बरा, समोसा, जलेबी, काही मस्त। हाय, जान लागत हे गाड़ी चला चला के। त चलत संगवारी हो, अब चलत हन हमन आगे की ओर। त आप मन लोकेशन ला तो सब कोई देख के ही पहचान गए हो, जे जे पहचानत हो सब कमेंट करू, और फिर से आप मन के कमेंट के रिप्लाई दूहूँ, और जरूर आप मन से मिले बर मैं आहूँ। त लोकेशन ला कौन कौन जानथा जी सगा हो, जल्दी से बतावा। दे बिज्जू ना अघवाच रथे, लेकिन भारी खतरनाक सीन है ना, रील बनाए ल कम नहीं मजा आती बा, लेकिन ओत्ते ओत्ते दूर रोज कौन रील बनाया जाएगा। त देखा तो आसमान के कलर, आहा, का होगे बिज्जू? धीरे चलात हस गाड़ी ला, मैं अघवा बे, त पिछुआ। टाटा साटा मत मार, फिर धूल उड़ी लगा, हाँ फिर। कैसे रे? बहुत देर अभिच्चे। दाता, एकदम घने जंगल संगवारी, लेकिन कैसे यार बेंदरा बानी दिखत हे, समझ नहीं आते मोला। त ये सीन है, लेकिन आप मन ला कतना मजा आथे नहीं देखे बर, त आप मन घूमे बर आहू। चलावा, हमन लोकेशन पहुंच गए हन। अब देखा आगे, देखा आगे। तो हमारे यहाँ ऐसा भी होता है। थोड़ा देखा तो कैसे करा। त सगा हो, फाइनली आप मन लोकेशन ला देख सकत हा। आय हा, इतना बढ़िया नजारा। कौन, कहाँ के लोकेशन हो? ये गुड़वा, गुड़वा। गुड़वा, नगरदा ना हो। हाँ। त अभी तो हमन ए मेर पहुंचे हन सगा हो। ओकर बाद हमन निकलबो आगे की ओर। बढ़िया बढ़िया एकदम तो अच्छा अच्छा लोकेशन, पहाड़, झरना झरना ना हो। अउ कत्ता पब्लिक सब्लिक हे ते सब ला बताहां, ठीक है ना? ता वीडियो ला कमेंट करे करा मोर ब्लॉग में, इतना बढ़िया ब्लॉग आप मन के सीजी बिल्कुल आथे यार। ता चलो ठीक है। कैसे मोटू? हाँ। इतना मैं खाए। तै तो बाबू रे पियो नहीं करत से काय? ये है, स्प्राइट नो है। हाँ, तू गारी बकथा। मत बके करा हो, गलत बात है। चला, सॉरी बोला थी पब्लिक मन ला। बकिया हो। काय ठन आने? हाँ, दुए ठा, तुए न तुम। त तुमन तहूँ पीबे? मैं मउहा मारथों का? मउहा कहाँ है ता? मैं दोती मारहा नको गुड़वा। खोपचाम का दे। त लेवा। हाँ हो। हाँ। कुछ मिला के दे का, भारी मोहनी दवाई दे का, मजा आथे। ओ, भौजी है? दे होही का पता, पूछे लागी जहाँ। बनेच मीठा दे भौजी, कैसे का? लेवा संगवारी हो, बड़ा भैया खा के आप मन ला। अभी तो वीडियो के आधा है, अभी चला तो दोती कत्ता मजा है। अब मैं बने दिखा दूंगी, ते कमेंट में बताइए। ना हो। तू हीरो हो मतवार। मतवार घलो, हीरो घलो। दोनों एक नंबर। नहीं। हाँ। तो फाइनली सगा हो, हमन खा पी के एकदम रेडी तैयार हो गए हैं। अब निकलाथन आगे की ओर। नैना तोरे कजरारी, दिल मा चलावत आरी। कैसे रे? ढंग से गाड़ी चला। तो सगा हो, फाइनली लोकेशन में पहुंच गए हैं। हाँ, का जगह हवय बाबू रे, बता दो। बहुत दा घूमे घूमे के जगह का था। सोनगुढ़ा हवय, जो ह अभी इसने सूखा हो गए हे, काबर पानी नहीं आथे, बरसात में गिरथे। ऐसे का? पहाड़ में नहीं चढ़ा का मोटू? वो अभी नीचे तक गिरथे। कौन है ये पागल आदमी? ये संडे। का वैसने फांस मारा था? कैसे बिज्जू, हमन फुल घूम डारे, भूख नहीं लागत हो? फुल लागत हो भूख एकदम। त कहाँ खा जाबो हो? अब तुहा जिहाँ लेके तिहाँ खा जाबो। चला ढाबा चली ता। चला ता। त लेवा संगवारी हो, अब हमन ढाबा खाए जात हन, काबर कि हमन व्यवस्था में नहीं आ रहे हन कछु। कोन हे आरपीएम देथे, वही हर तो आय। मोर गाड़ी के ओहा ना। ओ देखे भूख आथे। त लेवा संगवारी हो, अब हमन ढाबा में खाबो पीबो, आज एते घूमे हन। आप मन देख सकत ह सीन नजारा ला, वीडियो शूटिंग बा, एल्बम शूटिंग बा, काफी बढ़िया, बहुत सारा आदमी आए हुए हैं। चलबो बिज्जू? चलबो। तो चला, अब मैं ये गाड़ी चलाहूँ। बना दो। अब बोल। तोर नवा हे मशीन चरचरावत हे वो। फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए बाराद्वार के ढाबा। अब खाने वाला हन दबा के, चलो। हौरहा मन प्रस्तुत हो गए हे। आए देख, ज्यादा खाथे ना रे। मैं हा तो पूरा तुमन जितना ली तितना खा दे। तोर पेटे ह बड़े हे ता। हाँ, देखिए तो खा सका कि तेला। त लेवा संगवारी, अपन बने रहिहा, थोड़ा सा खा पी लेथन, त ओकर बाद जाबो घर। हाँ। फुल मौज करे। हाँ। ये अभी इच्चे बोल देत रहिस ओती जगह, एक जगह में ना बोले। हाँ, कौन बोले है? और पानी मंगा ला अपना। कैसे बिज्जू, फुल खात हस तैं, का बात है? त खवाहा नहीं यार, दोस्त हस मोर तक बचपन के था। दोस्त बेकारी नहीं है अपन, बहुत पैसे अपने पास। कमाए हैं। तैं दुश्मन हस। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? अच्छा। ना भाई, तैं हमर अउ जिगरी दोस्त। हर संग काय तुम्हारे रे? नशा पानी मत करे करा भाई, नशा पानी मत करे करा। फुल खाओ दबा बल्लू, ना है। वो देख रोटी आ गे तो। ना, मत भैया। हाँ, हाँ, मत यहाँ। रोटी। फुल खाना भाई, मोर रहता तो टेंशन लेथा भाई। सबके ही कहा देखा था। जितना खाना उतना खा, मैं खवा। सबके ही कहा, चार रोटी मार के आया।